43 करोड़ से अधिक के सौगात मिले हे। ऐसे ऐतिहासिक अवसर म मंच में विराजमान हमर छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष, राजनांदगांव के बहुत ही सक्रिय, मेहनती, ऊर्जावान विधायक आदरणीय डॉक्टर रमन सिंह जी मंच में विराजमान हैं। एक बार जोरदार ताली बजा के अभिनंदन और स्वागत करव। आज राजनांदगांव के लिए ऐतिहासिक दिन है। छत्तीसगढ़ के सबले बड़े ऑडिटोरियम, 2000 सीटर ऑडिटोरियम के आज भूमि पूजन होए हे। मैं आप सब झन ला बहुत बधाई, बहुत शुभकामना देत। तो राजनांदगांव में भी कैसे काम होवत हे भाई? कैसे काम होवत हे राजनांदगांव में? जोर से बोलो, पीछे वाले मन नहीं बोलत हे। राजनांदगांव में कैसे काम होवत हे? जोर से बोलो, कैसे काम होवत हे? तो राजनांदगांव में साय साय काम होबेच करही। आज 43 करोड़ के भूमि पूजन हमन करे हन। आज मैं आप ला बताना चाहत हूं कि पिछले 2 साल में हमार विष्णुदेव साय जी के नेतृत्व में सरकार बने के बाद राजनांदगांव नगर निगम ला पिछले 2 साल में अलग-अलग योजना से 267 करोड़ रुपया मिले हे, 267 करोड़। सरकार बने के बाद हमार राज्य के शहर स्वच्छ बने, सुंदर बने, सुविधापूर्ण बने, एकर लिए लगातार हमन योजना बना के काम करत हन। में राजनांदगांव देश में अपन अलग स्थान बना के दिखाए। मैं आपको पूछना चाहत हूं कि हम सब ये संस्कारधानी राजनांदगांव ला स्वच्छता में अव्वल बनाबो कि नहीं? जोर से बोलो भाई, जोर से बोलो, बनाबो कि नहीं? सब मिलके स्वच्छता में राजनांदगांव ला देश में पहला नंबर बनाए के काम करबो। यदि इंदौर जो संस्कारधानी हे, लगातार स्वच्छता में देश में पहला आए हे, तो वो काम राजनांदगांव ला भी करना है। एक बार यदि आप सब तैयार हो तो दोनों हाथ उठा। वाह भाई, आप सब ला बहुत धन्यवाद। हाथ तो उठा दे हो, फिर कचरा घर ले निकाल के नाली में झन डालिहो। राजनांदगांव स्वच्छता में देश में पहला नंबर आही, पहला नंबर आही। डॉक्टर साहब तो हमार हेड मास्टर हे, हमार विधानसभा के अध्यक्ष हे, तो हमला जेन आदेश करथे, ओकर संकेत मिलथे, तो हमार बर आदेश हे। तो जौन जौन बात कहिस हे, वो काम तो हमार बर आदेश हे, वो काम ला निश्चित रूप से हमन पूरा करबो। डॉक्टर साहब एक बात अउ कहिन हे कि महिला मन अतेक बड़े संख्या में आए हे। डॉक्टर साहब, ये हा कमाल हे महतारी वंदन योजना के, महतारी वंदन योजना के। एक एक महतारी ला 30-30 हजार रुपया ओकर खाता म आ गे हे। हमन तो पहिली सुनत रहेन, हमर देश के एक प्रधानमंत्री रहिन हे, वो कहे, मैं दिल्ली ले 1 रुपया भेजथंव तो तुम्हार पास 15 पैसा पहुंचथे। के पैसा पहुंचथे कहे भाई? के पैसा पहुंचथे कहे? अउ आज कतका पहुंचत हे? 1000 में पूरा 1000 पहुंचत हे कि नहीं? जोर से बोलो, 1000 में 1000 पहुंचत हे कि नहीं? 1 रुपया के कटौती नहीं हे। ये नरेंद्र मोदी के सरकार, ये विष्णुदेव साय जी के सरकार, ये डॉक्टर रमन सिंह जी के सरकार के कमाल हे। एक बार जोरदार ताली बजा के अभिनंदन और स्वागत करो। में स्वीकृत करे हे। अभी जेन काम आपके बीच में अउ स्वीकृत होने वाला हे, वो काम ला मैं आपके सामने न केवल घोषणा करत हूँ, मैं बतात भी हूँ। पोस्ट ऑफिस चौक, नंदई चौक, अन्य चौक, ये चौक मन के सौंदर्यीकरण के लिए 3 करोड़ रुपया स्वीकृति के प्रक्रियाधीन हे। ये 14 करोड़ रुपया के योजना बने हे, ओहू ला बहुत जल्दी हमन स्वीकृति प्रदान करबो। ये मैं आप ला कहना चाहत हूँ, मैं आप ला बताना चाहत हूँ कि जी रोड से लखौली कबाड़ी दुकान तक सड़क चौड़ीकरण 6 करोड़ 85 लाख, एला भी हमन बहुत जल्दी स्वीकृति प्रदान करबो। आर.के. नगर चौक से डोंगरगांव रोड तक सड़क निर्माण 6 करोड़ 90 लाख, एकर भी बहुत जल्दी हमन स्वीकृति दे के काम करबो। बाईपास कान्हरपुरी से तिरंगा चौक तक सड़क चौड़ीकरण 5 करोड़ 50 लाख, एकर भी बहुत जल्दी स्वीकृति मिलही। मोहारा जल संयंत्र गृह के मरम्मत के काम, एकर लिए 4 करोड़ रुपया के बहुत जल्दी स्वीकृति मिलही। साथ ही तीन नग ओवरहेड टैंक निर्माण, ढाबा, गौरी नगर और गोकुल नगर, एकर लिए 12 करोड़ 61 लाख रुपया के स्वीकृति आप ला मिलने वाला हे। महापौर जी जो प्रस्ताव भेजे हे, ओकरो बहुत जल्दी स्वीकृति मिलही और डॉक्टर साहब जेन बात ला कहिन हे, ओला निश्चित रूप से बजट में शामिल करके ओला भी पूरा हमन करे के काम।